అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము, 9వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హీం ధైర్యలక్ష్మీ దేవ్యే నమః. ధైర్యలక్ష్మీ నమస్తుభ్యం सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं हीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः. धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी. धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा. ॐ ह्रीं श्रीं
ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी देव्ये नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। धैर्यं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा।